तो ये देखो, मम्मी सुधारत हे भिंडी। क्या है? हैं? अभी चटर पटर करत जाही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, रोशनी साहू ब्लॉग में आप मन के स्वागत हे। कैसे हो आप मन? उम्मीद हे आप मन अच्छा हो। तो संगवारी हो, मोर ब्लॉग में बने रहू। आई देखो ईशान का करत हे। उसको मैं चिपकाई थी अच्छे से। आज स्कूल नहीं गई संगवारी हो, छुट्टी मना। हाँ, मैं, हाँ, देखो, पूरा फैला दे रखे, तेला अभी जमा। सब पहिने के निकाले रहते, तेला एती तेती रखाए रहते, तेला जमा तो संगवारी हो, ये देखो। और ईशान के मस्ती चलते रहते दिन भर। तो मोर ब्लॉग में बने रहू संगवारी हो। और लास्ट तक जरूर देखो, अच्छा लगे तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दो। फूल खिले थे, मस्त गुलाब फूल खिले हे, देखो, ऑरेंज कलर के। एक ठो वहाँ पास है। अच्छा, अच्छा। नहीं तोड़ बेटा, रहने दो। वहाँ से कर दे, कर दे, कर दे, कर दे। तोड़ना है इसको? हाँ। अब ये देखो, ये छोटे छोटे देसी गुलाब। हाँ, मम्मा। ना? कहाँ है मम्मा? ये छोटा छोटा, हाँ। मत तोड़ उसको भी, कली है वो। ये देखो, तोड़ी दिशा के। तो ऐसे ही गुलाब है, मम्मा। नहीं तोड़ते ना, इसी फूल अच्छा दिखता है ना। हाँ, ये वाला फूल है, तोड़ता हूँ। नहीं। नहीं, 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 नहीं। तोड़ने को। नहीं तोड़ना है इसको। मस्त दिखत ना इसी में। तो यहाँ की नहीं, पिंक कलर की। ये देखो, दो ठो। और कली भी पकड़ी है। और ठीक है, ऑरेंज कलर की नीचे हरी गुलाबी कलर की, पिंक कलर की। ये भी खिलने वाला है। ऐसे खिले हुए मस्त लगते हैं। हाँ, कहाँ? आज क्या है तो ईशान? कैसे टी शर्ट पहन के जा रहा है? ए ईशान, कैसे ग्रीन वाला टी शर्ट पहन के जा रहा है? नहीं, कोई नहीं पता। हाँ? नहीं, कोई नहीं पता। ग्रीन डे है आज। क्या है? तो ओकर पापा भी ग्रीन पहन के जावत। क्या है? ग्रीन। ग्रीन। हैं? पैंट को ऐसे चढ़ा, बेल्ट नहीं पहना है? नहीं। तो करता है। ले। हाँ, रहने दो। आज ग्रीन डे तो ईशान ग्रीन टी शर्ट पहन के जाथे संगवारी हो, देखो। ओकर पापा भी जाथे आज ग्रीन डे मनाथे। बाय बेटा। ओ गेंग केचुआ है। बाय। ए देखो, अब्बड़ पानी गिरे हे, हा दे। बहुत ज्यादा पानी गिरिस हे, रात भर के पानी गिरत हे। बोला। आलू गुंडा बनात हे ये दे, सबके अभी सुबह के नाश्ता के लिए, पानी गिरत तो। और कुछ बनाने को? अब कुछ नहीं बनाना है, वही बस बना दो। हाँ, बचेगा तो भजिया बना देना, प्याज, मिर्ची, धनिया डाल के। हो गया होगा। ये देख, सुबह सुबह पेपर पढ़त हे। प्रिंस के दादाजी हा। संगवारी हो, कल के ब्लॉग में आज कंटिन्यू करत हूँ। एती बनात हूँ मैं खाना। अभी तो चावल बनत हे, रोटी बनात हूँ, अति मम्मी सब्जी सुधारत हूँ, देखत हूँ आप मन ला। ब्लॉग में बने रहू संगवारी हो, अच्छा लगे तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दो। तो चलो दिखात हूँ मम्मी का सब्जी सुधारत हे। 725 तक, अभी तो ये भी काट नहीं सकता। ये तो सुपर था, देखा, मेरा काटा वाला। असल बैठे थे। प्रीमियम इसमें बढ़ गई है। यही देखो। ये जो सुबह आया ना, ये इसमें ये देखो, मम्मी सुधारत हे भिंडी। कहाँ जात हस मम्मी? तैयार हस? 46,044। अब बड़ी मम्मी आही ना? यहाँ से 2 तक। घूम के आओ परसों। घूम, हैं? हाँ, ये दसगात्र म जाही संगवारी हो, मम्मी और बड़ी मम्मी आही अभी। हाँ, तो साथ में जाही आज दोनों बहिनी अपन मइके। आही तो मिलवाहूँ मैं आप मन ला। 160 भी नहीं, उसका पिछला मॉडल ये है, 150 है। एती मन काम करत अपन। कौन सगा आहे हमर? कहाँ जात हो? सगा जात हो। हमर बड़ी माँ के दसगात्र हे, तेमा नहाए बर जात हन हमन। हाँ, ए मम्मी। मम्मी ला पहचान गए। हम पहचान गए। अभी पहचानही तोला। अच्छा। सही में है वो। अउ कुछ बोलहू? नहा खा के। काली का? आजे? अब निकलही। अभी चटर पटर करत जाही। ये देखो, बड़ी सास हरे, मम्मी के बड़े वाले दीदी, बड़े दीदी दुर्ग में रथे, दुर्ग में रथे। ये कोन हरे? ओला जाना थे। जात हूँ, बाय। अभी आबो थोड़ा देर में। अभी आबो शाम के। शाम को आही। अभी मम्मी की परसोड़ा जाने की खुशी। मइके जाए खुशी। जानते छो संगवारी हो आप मन तो। नहीं रहना, दूसरा ढक्कन। जाओ बने, मजा कर। बादल बिगड़ जाए। चल दे, निकलने दे। चलो, चलो। हाँ। चलो। देखो संगवारी हो, आइसक्रीम खात हे। ठंडा ऊपर का। तो आइसक्रीम ठंडा तो रहेगा। इसके ऊपर का। फ्रिज में था ना। तो ये देखो, बारिश के मौसम में आइसक्रीम के मजा लेते हैं। और कुछ बोलना है ईशान? हाँ। आज का वीडियो तो अच्छा तो लगा मम्मा, पर एक दिन से कुछ हम खाए नहीं है। तो पूछ तो संगवारी मन ला, आज की वीडियो कैसे लगी करके। आज का वीडियो कैसा लगा संगवारी? देखी तब बेटा, ये वाला वीडियो कल जाएगा, कल जाही वीडियो। तो संगवारी हो, आज के वीडियो ला आशा करत हूँ आप मन ला अच्छा लगी। तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दो। फिर मिलबो एक दूसरा ब्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। बोल तो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ बोल तो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।